नमस्कार दर्शक बंधु मु नीलू आपण मानक स्वागत करुच्ची मो चैनल ऑल फार्मिंग इन्फो ओडिशा को। एबे चलते देखा देसी कुकुड़ा पालन संपर्क में केमिति फ्री रेंज और फार्म मध्य चाष करा जाई पारे। आसंतु जिबा एक नुआ फार्म दीपू भाई फार्म। दर्शक बंधु देखि पारे एगुड़िक होचंती देसी प्रजातिर। एगुड़िक दिन में दुई थर बाहर बुलती ऊपर सकाल थे छड़ा जाए मैंने घास पोकजोक मटी गुड़ी बुली खाती एवं दाना हिसाब से एम गहम मका धान इत्यादि दि जाए। तेणु आसतु दीपू भाई को पचारि बुझा से केमती कौन क्यों प्रकार एम पाली और एत बड़ कर आसतु जाना पचारि बुझा। भाई नमस्कार। नमस्कार भाई आप नाम? दीपू भाई। दीपू भाई और आप घरटा? आम घर तो सुनापणिया। आपड़ जो ये जो कुकुड़ा रखिंट एटा कौन भेराइटीर? आज्ञा फ्री रेंज देसी देसी फ्री रेंज माने यारी भितर बोलचंती तो आज्ञा। राति कौन रहउचंती? राति आज्ञा हमर घर अछि घर भीतर एई घर भितर तो अच्छा भल है घरटा। और केते रखिंट आपण? ए 100 पीस अछि। 100 पीस कोठो आनथिले एटा? एटा ए जो आपनकर नीलू भाई से देथिले। अच्छा देसी कोई देथिले ना अलगा कोन देथिले? देसी देसी आमे तापरे भी आमे देखते एटा तो संपूर्ण से देसी बुढ़िया बढ़ी छी और ग्रोथ भी ठीक ठाक अछि। केते दिन हला आनलेनी? पाखा बाकी 2 मास हे गलनी। 2 मास हेलानी। कुकुड़ा तो टे फ्री अछंती उडुचंती। हां आउ यांकर कोन रोग कोन अछि? ना सेमती किसी रोग नहीं बाकी आपको कौन शीत आछि तार जना पड़िबो माने एते बदले कौन सी रोग नहीं। अच्छा ये ओजन केते होबो यांकर? ओजन छोट बड़ तो अच्छी 600 रु 700 एवले हबो। अच्छा यांकर दाना खाइबा अनुसार ग्रोथ केमती अछि? दाना तो दिया जाए नहीं हमरो देसी चुकड़ जोड़ा कि आपनकर गहम आउ चाउल यही सब जिन दि जाए। अच्छा तो आप दर्शक मान कौन कहना चाहते? दर्शक मान को कहवा कथा कौन कि एटा जो चाषटा होटा मु भावुँ आग को लाभदायक चाष हम बोली आशा कर बाकी दर्शक तांकर जदि एटा नहीं जब व्यवसाय करते से व्यवसाय भल पाइपर मु आशा कर। केते मासरे केजी भावुं? भावुची आ 15 दिन मासे भितर एत केजी हो। अच्छा यार मार्केट केमती अच्छे आपन को एपटे? मार्केट रेट तो देसी गुड़ा आपनकर 350 340 360 ये भाया अच्छे। खर्च केते जे भावुचंती? खर्च आपनकर हाँ 200 210 190 ये भाया हम टोटाल ताले आपनकर जना पड़ो भल प्रॉफिट हो भावुचंती। हाँ आज्ञा धन्यवाद आपण को आम चैनल रे साक्षात्कार देथिबारु धन्यवाद।